व्यर्थनानि समर्पयामि दूर्वांकुरान् समर्पयेत दूर्वांकुरान् स्वाहं याया हेतिं परिवाधमानाः कृष्णो कृष्णाप्रेमनानि कृत्वान् पुमार् पुमार् पुसलं परिवासुषाः नानाहि वान्देव हिरग्मुसस्त्रकम्मा शर्गुसृक्षादां परमेभ्यो मन्नासुरात्ममसि शुमिणि सोम एकमामा हिरग्मुसी स्वाञ्जोनिमा विशान्ति सिन्धोरिव प्राध्वने सुगरासो पात्रमिया पतयन्ति दधाति दशलारा अल्पोनपाणि दाष्टाभिन्दन्नोर्मिभे विन्नवानः समर्पयामि पुष्पसारमन्त्रे पयामः पूजाया सत्पुण्यार्थे यथा शुद्धिहिरण्य पुष्पदक्षिणां समर्पयामि दक्षिणां मे पुरीरामानो वीरां प्रभाविनो वदेरवन्ता सदन्वामहे धारापात्राय नमः Kudira,